नालो बहु ए मामू घर तो नागा पचरो चालो आम नागा पचरो छ होएला ओ आम नागा में पछे बुझे दे मां बोले अगली कणा बुझा मां राधा मर्तपुरे थाई नहीं राधा मर्तपुर के कंता करी आसले होय कहार आज्ञा रे आसले होएला आग हमें बुझे दे मां हां तापरे जे आम नागा ने की सत कथा लो होय अगली छुआटे चनो हेसी गो तापरे जगो ना दिया जासी आर कैसे अगली ना देसी गो का करबो बाबूटे हेबा बोल तू चारे ननीटे हेई जा होय गो सुना हे विदुषा मन करी तो सा आज्ञा ब्रह्म गायस्तिरु हेली मुई जनम प्रेम रूपा नाम देले मते विश्व भिरु सुना हे विदुषा मन करी तो सा आज्ञा ब्रह्म गायस्तिरु हेली मुई जनम प्रेम रूपा नाम देले मते विश्व भिरु ताको आज्ञा पाली मतकु आसिले दिनी बिंधावाली गर्भे योग माया मते हरिणे करी रखिले मनुषा मधे सुण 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 सूर्य जन जहा पुराणे अछि प्रमाण जहा पुराणे अछि प्रमाण सुण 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 सूर्य जन संतान निमंत जे वृष भानु राजा यज्ञ कले नमासी से ही मंजुषा को नेई यज्ञशाला पोती थिले एकाले संतान निमंते जे वृष भानु राजा यज्ञ कले नमासी से ही मंजुषा को नेई यज्ञशाला पोती यज्ञ से संते भूमि को चसंते मते मंजू से पाइले चंचला रानी जे जत्न पाली मते श्रद्धा बोली नाम दिले सुण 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 सुज्ञ जन जहा पुराणे अछि प्रमाण जहा पुराणे अछि प्रमाण सुण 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 हे सुज्ञ जन हे राधा बोली करी नाम देले मते कही कृष्ण जन्म कथा हे न देखी नयने थिली मु मौने आसी स्वर्ग अभियता राधा बोली करी नाम देले मते कही कृष्ण जन्म कथा आर बालिका मेलरे दांडे खेलुथिले दुर्वासा ऋषि देखिले राधिका बोली जे नाम देई गले अधम संतोष बोले सुण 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 मामू गो मोर राधा बोली करी
শুণ মামু গো মোর पचरे थिले आम नागा पचरे थिले माँ यहाँ आम नागा में बुझे दे माँ ननी कवि चंद्र गीतारे प्रमाण दे कनक मुकुर कांति नीलवासी विधात्री कराधुतम वंशी किंकिणी बदजंघा अति सुललितम गान गुंते कबल जे राधिके चंद्र अच्छा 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 रा रश्मि तेजग्नि हेबारु अधिका दुर्वासा ऋषि मोर नाम देले मामु गो राधिका आरबी क्वेश्चन राधा ए राधिका बोले इटा हला तीनटा ये क्या हैला अरबी क्वेश्चन राधा बोले हला दुईटा होय गो मुई एंता बुझाले बुझी नहीं पारे बोले केंता बुझाले बुझी पारबो मामू मोते जी के धारा हिसाबे बुझो नालो बहु ए मामू घर के पूरे धारा हिसाबे बुझे दियालो जे नालो ननी ओ पहला में राधिका बुझे दे मां कि पहला राधा बुझा मां मामू गो पहला राधिका बुझामू कि पहला राधा बुझामू गो पहला राधिका नालो बहु पहला राधिका पूरे बुझे दियालो ननी ओ पहला राधिका पहला राधिका बुझावा लगी गले पहला राक्षर ननी रा अक्षरम रश्मि रस गलेतम ब्रह्मा रम्यम ज्योतिर्मयम रा रा स्मरण मात्र गर्भेणम जीव जपे उद्धारकम राख हेले जे कृष्ण जन्म कृष्ण नाम रे प्रेम रस बोलुची ब्रह्मा हेले जे राधा तांका रम्यकारी हेले जे भगवान श्री कृष्ण चंद्र जीवायवे माता गर्भरे थाए से रा शब्द को सदा सर्वदा उच्चारण करी थाए की परि भावरे हे राधा होई जन मिली मोर नाम त्रिपुरा जे मोर नाम त्रिपुरा हे राधा होई जन मिली मोर नाम त्रिपुरा जे मोर नाम त्रिपुरा गोल कहबै कुंठ मोर हुए खेला लीला जे सब पाइलो ननी सब पाई आहा मटपुरे जन मिली मुही जे मटपुरे जन मिली मुही जे सब पाइलो ननी सब पाई सब पाई गो मामू सब पाई प्रथम रे रा गला द्वितीय रे आसी गला धीरे धीरे कोला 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 कर जिमा नहीं क्या होय बता मां बोला धीरे धीरे जिमा नालो नने धी अक्षरम धीर स्थिर ज्ञानम ऐकारवन्नम जोगी जग ध्यान मग्नम धिलिंगी धलंग ददि घनता ताथिनी सप्त सुरे वाद्यवादन धी अक्षर हेले जे राधा जन्म राधा नाम के जोगी बनी माने सदा सर्वदा ध्यान करूछ केड़े केड़े जोगी मुनि माने राधा के प्रेम बोली करी तपस्या करूछ मां हेले के भी पाई नै पारे के भी नहीं नहीं लो धी अक्षरे धी मंदिर होइली बाहर जे होइली बाहर धी अक्षरे धी मंदिर होइली बाहर जे होइली बाहर सुपर बाग भरु देख जनम मोहर जे मंजू सारे लननी मंजू सारे हेरी मते देले दरिया रे जे का कोले मामू गो
का बोले गो ठेली मते देले दरिया रे जे তুমি দরিয়া বলে জানিছ नहीं না লো বহু वाह আমি বন্ধ বলে জানিছু পটা বলে জানিছু নদ বলে জানিছু দরিয়া বলে কারা গো মা বুঝি নাই পারলো নাই লো নালো ননে মা হে দরিয়া বি নদী আর হে নদী বি দরিয়া হেইতি বলো হে গুটে ন মা অলগাটা নাইছে হ্যাঁ যেতে বেলে মুই মোর মাপা গর ঘরু জন্ম হেলি মোর মাতা পিতা কে জানিছ আমি কে জানমু কে জেলো মা মোর মাতা পিতা হেলে সুপক সুপ্রভা মোর মাতা পিতা কইলো যেতে বেলে তাকর গর্ভর মুই জন্ম হেলি মা গুটে অসুন্দর ঝটে হেকরি জন্ম তোরে হেলি কা হে গলা মোর মাপা কাণ বেলে জানিছ কা বলে আমার ঘনু ঝিও ছুয়া গুটে জন্ম হেলা যে গুটে অসুন্দর ঝটে জন্ম হেলা বলে মার গুটে মঞ্জুসাতে তৈরি কলে মঞ্জুসা বলে বেরে কারা মা মঞ্জুসা বলে বুঝি নাই পারলো নাইলো মঞ্জুসা বলে গুটে কাঠর বাক ছাটে তৈরি কলে হে আমি আনি সুবে গিটা হইলো মা হেইতি বলো সেই কাঠর বাকসরে কানা কলে জানিছ কা কলে সেই কাঠর বাকসরে মতে ভরি দেলে হয়। আউ নেই করি মতে যমুনা নদী রে ভসেই দেলে মামু গো কেনতা পাপেন মা বাবা তক নিহেতিবে গো জি কানি হো কুজি হো যা भी हो गो लोग कानी करी घोड़ा रखसन मोर कानी कुजी जी केन के जीवा बोली करी केनता मां बाबा ताकर जे जमुना ती पूरा ठेली देले गो মা হেনতা নে সেলো केनता से হে মঞ্জুসা রে लो ननी मंजू सारे मते देले दरिया जे जे हौरे दरिया रे जे मंजू सारे लो ननी मंजू सारे गोपिला मंजू सारे নালো ননে वाओ প্রথমরে রা গলা होलो দ্বিতীয়রে ধি গলা हां हां তৃতীয়রে আসি গলা कालो আর খাবে করে মোর গাড়ি আই নিটুয়াল হই গেছে উগু বুগে ননে ओ রাধিকা होलो কামিনী পুষ্প ফুটা ফুটি বসা हां हां ব্রহ্মা উচ্ছ্বল জগত ত্রিদশা होलो নরগাহা সবাগাহা সুভাষা কামিনী হেলা যে রাধা হয়। পুষ্প হেলা যে পদ্ম ফুল যেতেবেলে রাধা পদ্ম ফুলরে মুদ্রিত হইଥିଲେ होलो মোর পিতা বৃষভানু মতে পাছুটি আনিଥିଲେ हां हां ননি ओ যেতেবেলে মতে সে যমুনা নদীরে নেকি ভসাই দেইଥିଲେ হয়। মা মুই উহলি উহলি কেনকে যাইଥିଲି জানিছ केनी के जेथिलो लो মুই উহলি উহলি করে যাইଥିଲି সেই পদ্মবন কে हां আর সেই পদ্মবনরে সেই পদ্ম ফুল আমি কেনতা করଥିଲି জানিছ केनता करिथिलो কর পত্র জড়ি ন রহিলি পদ্মবন रहिली पद्मवन করপত্র जोड़ी न रहिली पद्मवन जे रहिली पद्मवन धर्म निरंजन मत देले खीर पान जे सही स्थानु लननी सही स्थानु सभानु कर सुता तेनु जे हौरे कर सुता तेनु जे सही स्थानु लननी सही स्थानु गोपिला सही स्थानु নালো ননে মা রাধিকা তো সরিগলা हेलो হেলে পুরাণ রুটিকে প্রমাণ দেই দেমা বলুছি मान है लोग क्या को जानबे लोग के पुरान नो गेलो जे হইলো हां বলে পুরাণ রুটিকে প্রমাণ দেই দেমা हेलो ননি ओ রাধিকা তিনি অক্ষর होइला संपूर्ण जे होइला संपूर्ण রাধিকা তিনি अक्षर होइला संपूर्ण जे होइला संपूर्ण
কি প্রমাণ যে চিতাবধান ননি চিতাবধ ওইঠু লেখিলে গীত ভাবি হৃদগত যে ওইঠু লেখিলে গীত ভাবি হৃদগত রে চিতাবধান ননি চিতাবধ চিতাবধ গনুলিয়া চিতাবধ রাধিকা তো সরিগলা হইল আসিগলা সে জুড়ে আর ধা মা রাধিকা তো বুঝাই দেলে গো হে রাধা কি আমি বুঝামা মা বুঝাবো কে বলিথিলি ওই আমি তো রাধা বাহার চুরি বুঝামু মা সিংহলা সে জুড়ে হইল রা এবং ধা হ্যাঁ ননি ও রাধা के मैं समलपुरिया करे बुझे दे मां कि छंदवा करे बुझे दे मां कि चौपतिया करे बुझे दे मां कि ओडिसिया करे बुझे दे मां মামু গো কেনতা বুঝে মঙ্গামা বলছে গো এ মাই সম্বলপুরি চৌপতি সব বুঝাউছ বলে কেনটা নি বুঝাবার এটা চলিব নাহি আর যদি চলিব নিয়া চলিব বলে কেনটা চলবা উড়িষ্যা ছান্দ চম্পু তিরপটা এন্টার মানে কতে কতে চেঞ্জ হয়ে টিকে টিকে আসে हेलो जोड़ा भाई क्वेश्चन करछन से किते भोकवा अनुष्टि जे देखो पुराण पढिले कोन होय जोड़ा प्राण कांग करी औसे यहाँ शिक्षा देवे औसे ए पुराण शिक्षा जे काना छै यहाँ भात तो खाइले कोन होय पेट पूरे हैं इला क्वेश्चन बना गया केरे भोग बैठे हैं इला क्वेश्चन पूरा निर्बुद्ध लोग तो मछे मैच करो सबरना पहुंचीबा से जाई अब पेंडाल रे या मैच नहीं करबा ए सबरना मैच नहीं करिए से डोन करिए छै डोन करबा मैच करो बाध्य सबरना पेंडाल के आसपास आ क्वेश्चन पूछो क्वेश्चन काहे करा छै गुरु मन करा छै जे कि विपिन जाल रसिक साहू मन ता शिष्य में हो भात खाइले कोन हुए झाड़ा गले कोन हुए ए क्वेश्चन ভাত খালে গুহা তৈরি হয় अब पुराण दियो अष्टादश पुराण दियो जाइन छ बोले कह बेदरु कह निर्वेदन काहिनु छ के दिन जाओ तुमे 95 गुरु जिन जन जाने 95 बा गुटे गुरु है हेले गुटे क्वेश्चन कहबो आर 10टा क्वेश्चन आबा केतरा आंसर देमु आगे हमें हमर डोर के करबा हमर स्टोरी के करबा सेदिले पब्लिक आंसर न पाप करबे के पब्लिक आंसर नहीं दूंगा मैं मैच करू ना मैं समझ जाना लो ने मारा धक्का मैं ओडिसिया करे बुझे दे मां হইল नौनी लो पदक पदक तई अमृत सुरील कन्न होइबा पवित्र হইল हरि वंशर ई पद হয় श्री अच्युतक कवि लिखिले क भावी हाँ। शिव पार्वती संवाद হইল नौनी ও लोग डोर के भान बलसा হইল हेले करी जल्ला डोर নাহলা ভাল হইলালো মাছ খাইবা খান হ্যাঁ নাট দেখিব ডোর সব কথা লো आज का गाधी जेथिलु मामू हाँ। और ए घाटा में हजी गुटे खो डोर और भोण मा में काना के देखी जी मोबाइला लेकिन डोर रे कान महत्व छे से किछि नै बुझी पारे ननीला डोटा केले उत्पन्न এই শাস্ত্র অনুলো सही हरिवंश स्वरूप হয় जोड़े हरिवंश सुनी देले ओधा त्याग लोग मुक्ति पाई जाउ छ মামু গো মুরুক के पुराण रहबु जे पढ़बा है এ হেডা ফটো দেখবা কার ভগবান এন্টাই দেখেন के सर मारू छी आर के हाथ से किछ देखबा से नालो ननी हाँ। हला डोर के भोर को सीके के कसिल जे कि मुरुक माने मोधुआ माने से माने आबार 10 टोकी गुटे देबार समलपुरी गुटे गात हाँ। जे कि अशिक्षित से हेतिबा सब कथा लो सही समलपुरी फरमाइश करा हाँ। नाले शिक्षित लोग केते बेले भी समलपुरी फरमाइश नहीं करे समलपुरी आजर का बाबा गुटे गाना बोलथले जाने छ का बोलेलो महाजी टुकल माने केनो शास्त्र जाने छन जे शास्त्र करबे ओरा पिला माने सुनुन
ডোমর হেসি কি ভোর হেসি কি শাস্ত্র হেসি কি কানা হেসি যে আগে মানে যদি শুনুতবে বেলে তো ভাল কথা রসিন্দ্রানু ওধা শুনবে আর সুই পলাবে কানা কি শুনবে কোনার আগে মুলা খেলা বাকিটা সমান কে সব কথা লো নালো ননি বেলে রাধা কে আমি যেটা পয়সা সকাল পরে ঘন্টা বস করে বুঝাই দেমা হলো মা মানে বাপা মানে দা মানে সমস্তে বসিছ হ্যাঁ। যেটা কি সমস্তে বুঝি পারে সব কথা লো হে শুন সুধি জানা হে রাধা নামর মনানা শুনা সুধি জানা রাধা নামর মনানা এ নামকে গাই নিজ সালাবিছি এ নামকে গাই ত্রিজ সালাবিছি পুরাণে অছি প্রমাণ শুনা সুধি জানা রাধা নামর বর্ণনা ନାଲନନି ପ୍ରଥମରେ ଆସିଗଲା রালো ରା হয়ে হয়ে ହେରାସ মধে তাঙ্গ নাম যে ত্রিপুরা রাস মধে তাঙ্গ নাম যে ত্রিপুরা দিয়া যে নীতি পহরা অক্ষরটি সাধু যাপসরা অক্ষরটি সাধু যাপসরা রাতি ভূষণ্ড জীবন সুধি জানা রাধা নামর বর্ণনা ନାଲନନି ও ପ୍ରଥମରେ ରା ଗଲା হলো ଦ୍ୱିତୀୟରେ ଆସିଗଲା ধালো ধা হয়ে হয়ে হে ধাটি পরম অটই প্রেম ধা ধাটি পরম অটই প্রেম ধা বুড়ি করুচন্তি ধ্যান অক্ষরটি অধে গি নাকি
মা রাধা রাধিকা তো সরি গলা হইল सब लोग के सब जिनिस पसंद नहीं था সত কথা লো माँ केते लोकर पसंद थी सी केते जिनिस के होय कहा के आम चटनी तो कहा के तेतेल चटनी तो कहा के लेमो चटनी হইল हेंता लोकर मन जाने के टिके दे दे तो बोले बने हेता से बाबा के देखला तो केते अशिक्षित लोग ते जे टेचू पर के पैसा फिकू छे हेता के दाना धरा के भेनी नहीं दिए आगे चंचला के से जदी राती फिकी पारु छे से केड़े मूर्ख लोग के ছাড়া লো এ কথা নেই কো গো বলে চন্নি টিকে দেই দেমা ওই বসা মামু গো বলে দেই দেমা টিকে নাই কে